नहमदु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। आऊं तव्हांजो पंहिंजो इरशाद जागीर तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियां। मुंहिंजी शाइरी तव्हां तमामु घणी ॿुधंदा आहियो, मूंखे पसंदि कंदा आहियो, तव्हांजी वॾी महिरबानी। पर हिन वक़्तु न आऊं का शाइरी खणी आयो आहियां, न मां को गीत खणी आयो आहियां। हिन वक़्तु तव्हांजे लाइ सनियो खणी आयो आहियां, पैगाम खणी आयो आहियां। ऐं उहे पैगाम तव्हां सोशल मीडिया ते तमामु घणा ॿुधो था, टीवी रोज़ ॾिसो था, ऐं हिन वक़्तु ख़ौफ़ ऐं रास पूरी सिंध में पखिड़ियल आहे। पर मूंखे इंतिहाई अफ़सोस सां चवणो पवे थो त असां सिंधी माण्हू जेकी हूअं त ॾाढा सुठा ऐं मिठा माण्हू आहियूं, पर पंहिंजी लापरवाही ऐं लाग़र्ज़ीअ में पाण पंहिंजो तमामु घणो नुक़सानु करे ईंदासीं, का ख़बर ई न पवंदी पाण खे। आउं जस ॾियां थो CM सिंध साहिब खे, जंहिं शुरू खां वठी कोरोना वायरस जे हवाले सां तमामु घणा सुठा क़दम खयां आहिनि, ऐं उन जेको तहरुक आहे या उन जेकी बि फ़ैसिला कया आहिनि, उन्हनि फ़ैसिलनि में असांखे उनजो साथ ॾियणु घुरिजे। पर साथ ॾियण बदिरां असां हिन मूज़ी मर्ज़ खे मामूली सम्झी करे, मज़ाक़ सम्झी करे ऐं वतूं था रोडनि ते घुमंदा, वतूं था रोडनि ते रुलंदा, वतूं था ॿाहिरि हरूभरू कचहरियूं कंदा। ख़ुदारा बेली ॿाहूं ॿधां वठो, पंहिंजो हिन वक़्तु ख़्यालु कयो। इटली जा माण्हू तव्हांजे साम्हूं मिसाल आहिनि। इटली जा माण्हू बि तमामु घणा कुर्बाइता, तमामु घणा महिमान नवाज़ ऐं कचहरीअ जा कोॾिया हुया। उन्हनि बि तव्हां वांगुरु असां वांगुरु इन ॻाल्हि खे इंतिहाई मामूली सम्झो ऐं मेल जोल बरक़रार रखियो। ऐं अॼु उन्हनि जो तव्हां नतीजो ॾिसो पिया त डेली उते 200 खां वधीक माण्हू अजल जो शिकार थियनि था। मतिलबु 200 खां वधीक माण्हू हिन मूज़ी मर्ज़ में मुब्तला थी मरी वञनि था। अलाह न करे, ख़ुदा न करे कॾहिं को अहिड़ो असां वटि अहिड़ी का सूरत हाल पैदा थी वञे। पर जेका असां वटि दाख़िल थी त उनजो अंगु ॿियो हुयो। रोज़ ईअं खणी चऊं त हर 5 कलाकनि खां पोइ हिकु अधु मरीज़ ज़ाहिर थिए थो, निर्वार थिए थो। सूरत हाल इंतिहाई संगीन थी वई आहे। असां पोइ बि हिक ॿिए सां इहा कचहरी कंदे, इहे जुमिला ॿुधंदे मूंखे नज़र अचनि था माण्हू जेकी मिलनि था। दादा असांखे कोरोना छा कंदी, असां पंहिंजे इरशाद बाज़ा भाकुर पाईंदासीं, असांखे कोरोना छा कंदी। बाबा हीउ वक़्तु मज़ाक़ जो न आहे, हीउ वक़्तु इंतिहाई सीरियस वक़्तु आहे। तव्हां इटली जो वज़ीर आज़म ॾिठो त तव्हां उन में तव्हांखे मैसेज हिकिड़ो नज़र न आयो। मैसेज इहो हुयो त हू ॻोढ़ा ॻाड़े रहियो। सुपर पावर मुल्क आहिनि इहे, अमेरिका, इटली, इन्हनि वटि वसाइल आहिनि, इहे इन्हनि वटि सहूलियतूं बि आहिनि, इन्हनि वटि दवाऊं बि आहिनि, माना दवाऊं ठाहे सघनि था, तयारु करे सघनि था, इस्पतालूं तयारु करे सघनि था, उन्हनि में तमामु घणा मरीज़नि जे लाइ बेड रखी सघनि था। पर पाण वटि इहे वसाइल बि कोन्हनि खे। बराए महिरबानी पंहिंजो ख़्यालु कयो, पंहिंजे बचनि जो ख़्यालु कयो, पंहिंजे वालदेन जो ख़्यालु कयो, पंहिंजे बुज़ुर्गनि जो ख़्यालु कयो। ऐं ज़ईफ़नि खे तमामु घणो इहो मूज़ी मर्ज़ विछड़ी थो वञे। उन्हनि जी जेका सघ आहे इन मर्ज़ सां विढ़ण जी, उहा तमामु घणी घटि आहे। महिरबानी करे घर खे टाइम ॾियो, घर में सुठा सुठा किताब पढ़ो, घर में जेकी कम तव्हांजा रहियल आहिनि उन्हनि खे उकलाए वठो, पंहिंजी फैमिली खे टाइम ॾियो। हीअ जेकी मोकलूं सिंध सरकार कयूं आहिनि, इहे तव्हांजी पिकनिक जे लाइ न आहिनि। यार ख़ुदा जे वास्ते पंहिंजो ऐं इन जे करे तो हर तव्हांखे ख़ुदा जो वास्तो ॾियां त हीअ इंतिहाई संजीदा मौज़ू आहे, जिते आलिम, पीर, मुफ़क्किर हिते बेवस बणिजी विया आहिनि। जेकी कानी करामती पीर हुया, जेकी चवंदा हुया त हीउ मर्ज़ भलियो वेंदो, हिकिड़े फुकारे सां ई असां इन ते कंट्रोल करे वठंदासीं मुख़्तलिफ़ मर्ज़नि ते, उहे बि अॼु बेवस बणियल आहिनि। ऐं त कल्ह हिकिड़ी फ़ोटो मां ॾिठी पए असां इन ते कंट्रोल करे वठंदासीं मुख़्तलिफ़ मर्ज़नि ते, उहे बि अॼु बेवस बणियल आहिनि। ऐं त कल्ह हिकिड़ी फ़ोटो मां ॾिठी पए त मस्जिद जे मिंबर ते फ़लस्तीनी डॉक्टर खे विहारियो पियो त डॉक्टर साहिबु तव्हां ॿुधायो त असांखे छा करणु घुरिजे। ऐं असां वटि अलमियो इहो आहे त असां अञा बि ॻाल्हियुनि ते हलूं था। को माण्हू चवे थो त बाबा हीअ शइ हीअं कंदो त तव्हां ठीकु थी वेंदो, हीअ तव्हांखे फार्मूलो ॾींदासीं तव्हां ठीकु थी वेंदो। बाबा उहो दौरु न आहे। हिन वक़्त ते इहे सभु ॻाल्हियूं एंड थी वियूं आहिनि। इन सभिनी ॻाल्हियुनि खे जेकी नकुली ॻाल्हियूं हुयूं, उन्हनि सभिनी खे गुंजो अची वियो आहे। हक़ीक़त इहा आहे त अञा इन ते कमु हले थो पियो कोरोना वायरस ते। जेसीं ताईं कंट्रोल में इहो अचे, तेसीं ताईं तव्हां असांखे हिक ॿिए खां परे रहणो आहे। गुरबतूं, इहे मुहबतूं, इहे हुजतूं, इहे मेला मचाईंदासीं जेकॾहिं जीअरा हूंदासीं, जेकॾहिं पंहिंजो पाण खे बचाईंदासीं। पूरे शहर खे कड़ो चढ़ण वारो आहे, बल्कि चढ़ी चुको आहे। CM सिंध साहिबु तमामु घणा फ़ैसिला सुठा कया आहिनि ऐं तव्हां असांजी भलाई जे लाइ कया आहिनि। तव्हांखे असांखे सहकार करण जी ज़रूरत आहे। पंहिंजो घरु आहे, घर में रहो, पंहिंजनि ॿारनि खे टाइम ॾियो। ॿाहिरि वञो था त महिरबानी करे जॾहिं घर में एंटर थियो था त कपिड़ा चेंज कयो ऐं पंहिंजा हथ साफ़ु रखो। एहतियात इलाज खां बहितर आहे। घर में 15 ॾींहं तव्हां रेस्ट नथा करे सघो ऐं इहे ई 15 ॾींहं जेकॾहिं तव्हांखे इस्पताल में मिली वञनि ऐं इंतिहाई तकलीफ़ वारी सूरत हाल में मिली वञनि, पोइ तव्हांजो छा थींदो। ऐं वरी बि निमाणी गुज़ारिश कयां थो, महिरबानी करे पंहिंजी केयर कयो, लापरवाही न कयो। जिते 4-5 माण्हू ॾिसो था, उते उन कचहरीअ में वेहण खां परहेज़ कयो। जेकॾहिं को बि घर जो कमु आहे त हिकिड़ो फ़र्दु वञे ऐं उहो सामान वठी करे मोटी अचे। घर में ज़रूरी सामान रखी छॾियो। हालतूं अलाए कहिड़ियूं आहिनि, पर ख़ुदा जेकॾहिं तव्हां ऐं असां हिक ॿिए सां सहमत थी करे पंहिंजो पाण खे जेकॾहिं आइसोलेशन में हिते बंदि घरनि में रखंदासीं त आउं सम्झां थो त सूरत हाल इंतिहाई ज़ाब्ते हेठि अची वेंदी। चीन जहिड़े मुल्क बि ईअं ई कयो।
उन्हनि पंहिंजो पाण खे क़ैद करे रखियो। हीअ असांजे लाइ हिकिड़ी इम्तिहान जी घड़ी पिया आहे ऐं पाण पंहिंजनि घरनि में आहियूं, जेलनि में न आहियूं। पंहिंजनि घरनि में जेकी रहियल कम आहिनि उहे करे वठो ऐं ॿाहिरि ग़ैर ज़रूरी न करो, मेल जोल न कयो, एहतियात कयो। मां तव्हांखे वरी इहे सभु शयूं न ॿुधाईंदुसि दॿा सैनिटाइज़र यूज़ कयो, हे कयो, इहे सभु शयूं तव्हां टी वी ते सोशल मीडिया ते ॾिसो था। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे, मुंहिंजा तमामु घणा पुरस्कार हुया जेकी मूंखे बार बार मैसेजिस कनि पिया, त इरशाद तव्हां कुझु पंहिंजनि पुरस्कारनि खे चओ। मां सॼी सिंध खे चवां थो, पूरे मुल्क खे चवां थो, पूरे पाकिस्तान खे चवां थो त एहतियात इलाज खां बहितर आहे पंहिंजो ख़्यालु कयो ऐं पंहिंजे मामले में लापरवाही अख़्तियार न कयो, न त तमामु घणो नुक़सानु भोगींदासीं। अलाह न करे का अहिड़ी सूरत हाल अचे जो असांजा माइट बि असांजो मुंहुं न ॾिसनि ऐं असांखे को पूरण वारो न हुजे। ऐं तव्हां वीडियोज़ तमामु घणियूं सोशल मीडिया ते ॾिसंदा हूंदो त परे खां ई लाशनि खे उछलाए करे दफ़न कयो थो वञे ऐं उन्हनि खे को हथु लाइण वारो न आहे। अहिड़ी सूरत हाल न अचे। इन समूरी सूरत हाल खां बचण जे लाइ महिरबानी करे एहतियात कयो। सिंध सलामत, साथ सलामत, मेला मचाईंदासीं। हिन मर्ज़ मां थोरो असां छुटकारो हासिलु करे वठूं। तव्हांजी वॾी महिरबानी।